प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डमरू त्रिशूल धर के खड़े हो गे। हाँ, कहे लगे, "का वरदान मांगबे ते मांग ले भैया, फेर इसने बिहनिया झन ठठाए," करके। वो राउत छोकरा कथे, "ते कोन अस गो?" "अरे मिही तो अवघड़ दानी हों, तोर मार के मारे डर्रात हों। दूसरा चढ़ाथे तोला तोर कहा जाथे मारथस।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त का वरदान मांगबे तेल मांग ले किहिस। वो राउत छोकरा कथे, "एक वरदान दे मोला महाराज।" "कइसे?" "जेला मैं मर जाए कहांव नी, ते मरी जाए किहिस। जेला मैं मर जाए कहांव, ते मर जाए।" शंकर जी कथे, "तथास्तु, जा, जा, ते कबे तइसने होही, फेर बिहनिया झन ठठा।" शंकर जी अंतर्ध्यान हो गे। ये राउत छोकरा, ये पूजा करके थोरे परगट करे हे, ये तो मार मार के परगट करे। अब वो दिन गरवा नी ढिलिस, वो हा वरदान पाइस त घर आ गे। भगवान के चरित्र हे जी, लोटा म पानी धरिस अउ बांधा डहर चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुखी चल दे, दुखी। अब बइठे हे गा। हाँ, जइसे दुखी बइठे रहे, उधार ले हिरन मन बांधा म पानी पिए ल आत रहे। एला देख डारिस हे, देखिस तेकर लालच जम गे राउत छोकरा के। वो राउत छोकरा कथे, "ये हिरन मरी जाए किहिस गा, बड़े जान बछवा बरोबर हिरन हे गा, पट ले मर गे, वो तो वरदान मांगे रहे, जेला मैं मर जाए कहांव, ते मरी जाए कहे, पट ले गिर गे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अउ पट ले गिरिस तहाने पानी वानी लीस, अउ हिरन के गोड़ ल धर के तीरत, घर लेगहूं कहिके, बछवा बरोबर हिरन हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तीरत रहा त पसीना पसीना हो गे राउत छोकरा। वो राउत छोकरा कथे, "अरे, एला लेगहूं तहान घर भर के खाही, अब इहां तीरे बर एको झन नी आत हे, अइसने म घर भर के मर गे का रे किहिस नी, सबो बामी सही सलाह।" वो तो वरदान पाए रहा, जेला मैं मर जाए कहांव ते मरी जाए, तीरे बर एको झन नी आत, अउ लेगहूं तहान मई पीला खाही, अइसने म घर भर के मर गे का किहिस नी, सबो अइंठ गे दादा। त अब तीरत तीरत अपने मैला ल अपने खूंद डारिस अजरहा। कति बहिर बइठे ते नी जानतिस वो। कइसे? अपने मैला ल अपने खूंद डारिस, वो घुसिया के, "कोन हे रे? रद्दा रद्दा म बइठे," कइसे बइठइया मर जाए किहिस, अपना मर गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शंकर जी वरदान दिस त कोनो काम आइस?